जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छोटे बहिनी रीना देवांगन, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल में स्वागत हवे, जोहार हवे। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। त हमन सबो झन बने बने हन। तो फिर आज हमर मामा यहाँ के गोद भराई के रसम होने वाला है। त हमन गोद भराई के रसम में अपन मामा यहाँ हमन पहुँचे हन शामिल होए बर ओमा। तो फिर मैं ह तैयार हो चुके हों, तो बर्थडे के भी, सॉरी, गोद भराई के रसम के भी तैयारी होवत हे। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ गोद भराई के रसम के तैयारी में का का होवत हे तेला। तो चलो फिर हमन अंदर जाते हैं संगवारी हो। तो फिर गोद भराई के रसम के लिए ये कुछ डेकोरेशन होए, तैयार करत हे। ये हरे भैया और ये हरे ओकर मन के साली, दो साली हे। आप मन ले मिला लेत हूँ। अरे यार, और बेबी शावर के तैयारी भी हो चुके हे, आप मन देख सकते हो, पूरा डेकोरेशन हो गए अभी। तो भैया दे बेबी शावर के तैयारी करत हे, फुग्गा मन लगावत हे। बहुत ही सुंदर सजाए हे भैया बेबी शावर में। ये देखो आप मन ह, हमर मामा मामी मन ह तको मेहमान मन बर खाना बनाए के तैयारी करे के शुरू कर चुके हवे। त सब कोई मिलके बनावत हे खाना ला। तो बस कुछ ही टाइम में मेहमान मन पहुँचने वाला हवे, तेकरे हमन इंतजार करत हन, मेहमान मन आही करके। बस थोड़ा ही समय में अब पहुँच जाथे मेहमान मन ह। तो फिर मेहमान आही, ओहू मन ला मैं आप मन ला जरूर दिखाऊँ मेहमान मन ला। त ये देख लो संगवारी हो, मेहमान मन ह तको अभीचे एदे पहुँचिस हवे घर के दुआरी में। त हमर भैया ह तको मेहमान मन ला लाए बर एदे गे हवे अंदर बुलाए बर मेहमान मन ला। त अब एदे मेहमान मन ह घर के अंदर आवत हे। अब हमर मामा मामी मन ह मेहमान मन के स्वागत करत हे अउ मेहमान मन से मिलत हे, जुलत हे, ओकर मन से भेंट करत हेवे। त संगवारी हो, बेबी शावर के तैयारी तो हो चुके हवे, पर मेहमान मन ह बहुत दूर से आए हेवे, त ओमन आराम करे बर 2-3 घंटा के बाद में ही ओमन बेबी शावर ला, ओमन कार्यक्रम ला चालू करही। त ये देखो आप मन ह, आज बेबी शावर के डेकोरेशन में मात्र गुलाबी कलर अउ नीला कलर ही हे। तो गुलाबी कलर ह जे लड़की चाहिए होही ओकर लिए हरे, अउ नीला कलर ह जे लड़का चाहिए होही ओ ओकर लिए हरे। त आज सब कोई ला गुलाबी कलर अउ नीला कलर के ही ड्रेस पहनना हे। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ, मोर भाई अउ मोर बहिनी ह गिटार बजावत हे तेला मैं ह। त संगवारी हो, आप मन मोर फैमिली से मिले, तो चलो मैं हा अपन फैमिली से मिलात हों मैं हा। तो देखो, ये हरे मोर फैमिली, मिल लो आप मन हा। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। तो सब झन आप मन ला जय जोहार बोलत हे, तो फिर जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बेबी शावर में टाइम हवे, तो अब हमन करबो गणेश पूजा। तो चलो हमन गणेश पूजा के तैयारी आप मन ला मैं दिखावत हों। तो चलो गणेश पूजा करथन ना। तो फिर हमर भैया भाभी मन ह बेबी शावर के लिए रेडी हो चुके हे। तो फिर अब सबसे पहले ओमन बेबी शावर के पहले ओमन गणेश पूजा करही। तो फिर गणेश पूजा करे के लिए ओमन मंदिर में जात हेवे। तो फिर हमर भाभी ह पूजा के तैयारी करत हे गणेश जी के लिए। त ये देखो आप मन ह, हमर भाभी ह भगवान जी के लिए आरती के थाली तैयार कर डले हावे। अब थोड़ा ही टाइम में हमन आरती करबो। आरती समाप्त होए के बाद में भाभी एदे सब झन ला आरती दिखात हेवे। आरती दिखाए बाद में भाभी ह एदे मोदक के प्रसाद देवत हे सब झन ला। त ये हरे हमर मामी, जेला प्रसाद देत हे हमर भाभी ह। त संगवारी हो, हमन गणेश जी के आरती पूजा हमन कर चुके हवन। त अब होने वाला हे बेबी शॉवर। त बेबी शॉवर आप मन देखे बर आप मन हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। त चलो हमन ह बेबी शॉवर होवत हे तेला हमन देखे बर जावत हन। चलो फिर। त अब हमर भैया भाभी मन हा दोनों झन हा बेबी शॉवर के लिए तैयार हो चुके हावे। त दोनों झन आज हरा हरा ड्रेस पहिने हे। त दोनों झन ह कइसे दिखत हे संगवारी हो, एला आप मन ह मोला कमेंट करके जरूर बताहू। त भैया भाभी मन ह अपन अपन स्टिकर ला पकड़े हे, भाभी अपन मम्मी के अउ भैया ह अपन पापा बने के। त ये देखो आप मन ह गोद भराई के रसम के लिए भाभी के मायके से कुछ सामान आए हवे। त श्रृंगार के सामान आए हे अउ कुछ फल फूल के सामान भी आए हवे संगवारी हो। त अब सबो मेहमान मन ह तको आगे हवे। त सबो मेहमान मन ह गुलाबी कलर के अउ नीला कलर के ही ड्रेस पहने हवे। त कार्यक्रम ह बस अब थोड़ा ही टाइम में शुरू होने वाला ही बे हवे। त ये देखो आप मन ह, छोटे भाई ह तको अपन बड़े भैया भाभी मन के फोटो मन ल खींचत हेवे। अउ मोर छोटे भैया ह बहुत अच्छा फोटोग्राफी करथे ए ह। त अब बेबी शॉवर के कार्यक्रम के शुरुआत हो चुके हावे। त सबसे पहिली ओकर दादी सास ह अउ ओकर मम्मी ह सबसे पहिली बेबी शॉवर के कार्यक्रम के शुरुआत करिस हेवे। तब ओकर सासू मम्मी ह आरती करत हे दोनों झन के, अउ कुछ ओकर तो भाभी के सासू मम्मी ह जो भी ला हे तेला भाभी के आंचल में देवत हे। अब मामी के करे के बाद में ओकर नानी भाभी के अउ ओकर मम्मी एमन ह गोद भराई के रसम करत हे। त ओकर नानी भी ह सबसे पहिली आरती करे के बाद में एदे टीका मन ल लगात हेवे। त अब जितना भी मेहमान मन आए हेवे, ते मन ह एक एक करके सब झन ह गोद भराई के रसम मन ल करही। तो फिर आप मन ह हमर वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ मजा लो ये वीडियो के। त ये देखो आप मन ह, ए मन ह मोर भैया के साली हरे। त यहू मन ह गोद भराई के रसम में ए मन ह शामिल होए हवे। त देख लो संगवारी हो, ए हरे मोर भाभी के छोटे बहिनी, जो अपन दीदी अउ जीजा ला कतना प्यार से वह केला खिलात हे। त ये देखो आप मन हा, ए हरे मोर भैया के छोटे भाई। तो अपन भाभी ला देखो कैसे प्यार से ओहा राबड़ी खिलात हेवे, अउ अपन भाभी अउ भैया के गोद भराई के रसम में आरती करत हेवे। त देखो, हमू मन हा गोद भराई के रसम में हमन हा शामिल होए हवन। त अब गोद भराई रसम होए के बाद में हमन ह सब झन फैमिली मिलके हमन ह फोटो ला खिंचवात हन। त ये देखो आप मन ह, मोर नानी ह मिस इंडिया वाले ताज ला पहिन के ह अपन फोटो खिंचात हेवे। कैसे दिखत हे मोर नानी, तेला कमेंट करके जरूर बताहू। त ये देखो संगवारी हो, हमर मामा मामी मन तको फोटो खिंचात हे। यहू मन गुलाबी कलर के कपड़ा पहिने हवे, अउ हमू मन ह फोटो खिंचावत हन ए साइड। त देखो, हमन गुलाबी रंग पहिने हन, हमन लड़की ला ही वोट देवत हवन। त अब फोटो वोटो खिंचाए के बाद में गोद भराई के रसम में भैया भाभी मन ह केक ला काटही अब। त अब केक कटिंग करे के बाद में हमर भैया भाभी मन ह एक दूसरे ला बहुत प्यार से मन ह केक ला खिलात हेवे। त भगवान ह इकर मन के जोड़ी ला अइसने ही बनाए रखे, सदा एमन अइसने ही खुश रहे अउ जोड़ी ह अइसने ही सलामत रहे। अउ ए हरे मोर बड़े भैया के बचपन के जिगरी दोस्त, यहू मन ह अपन दोस्त के साथ में फोटो ला खिंचात हे। तो संगवारी हो, हमर बेबी शावर के कार्यक्रम मन समाप्त हो चुके हे। अब खाना खिलाने वाला हेवे, तो फिर अब खाना खाबो हमन ह, तो खाना खाए बर हमन जावत हन। त अब संगवारी हो, हमन खाना वाना खाए के बाद में हमन सबो भाई बहिनी मिल के अउ मोर पति देव ह हमन रात में ही कॉफी पिए बर हमन जावत हन ढाबा। तो चलो चलथन फिर। अब हमन ह पहुंच चुके हन ढाबा। त सबो झन बर ये दे कॉफी मन तको आ गे हेवे। त कॉफी वॉफी पिए के बाद में अब हमन जावत हन घर। तो संगवारी हो, बेबी शावर के कार्यक्रम समाप्त होए के बाद में हमन ह कॉफी पिए बर चले गे रहे हन। तो रात हो गे रहिस, हमन सो गे रहे हन। तो फिर मैं ह आज सुबह सुबह आज अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ। त सगा मन ह बहुत दूर से आए रहिस हे, त ओमन ह रात रुके रहिस हे, आराम करिस हे, रात रुक के अपन, त आज ओमन सुबह अपन घर जाने वाला हे, अपन घर जाए के ओमन ह तैयारी करत हे। त चलो ओमन घर जावत हे, तेला मैं आप मन ल मैं दिखात हूँ संगवारी हो। त चलो आप मन हमर वीडियो में बने रहो। त अब मेहमान मन ह अपन घर जाए बर अपन समधी मन से एमन ह बिदा लेवत हे, हमन घर जाबो करके। त देखो, त मामा मामी मन ह अउ हमन सब झन मिलके हमन ह मेहमान मन ल हमन बाहर तक, मतलब गाड़ी तक हमन ह छोड़े बर जावत हन। त मेहमान मन ह एदे गाड़ी में बैठ गे हावे अपन घर जाए बर। त मेहमान मन ह संगवारी हो, एमन बहुत दूर से जांजगीर चांपा से एमन आए रिहिस हे। त अब चले गे एमन अपन घर। त संगवारी हो, आज के वीडियो ह हमर अतने तक रिहिस हावे। त हमर वीडियो कइसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर चैनल ला अपन सब्सक्राइब जरूर कर लूहू, अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला अपन ह ऑल में जरूर सेट कर लूहू।